जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के पसंदीदा नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल, जेन की आज एक बहुत बड़का परिवार बन चुकिस हे, जेमा आज 6 लाख ले भी ज्यादा सदस्य जुड़ चुकिन हे। अउ ये परिवार के सदस्य संख्या दिनों दिन बाढ़त हे। ये परिवार म आप मन के बहुत बहुत हार्दिक स्वागत हे। छत्तीसगढ़ के voice melody king, singing superstar Nitin Dubey ji के हर गीत ला आप मन लगातार ब्लॉकबस्टर हिट बना के मिलियन क्लब म शामिल करात हवव। आप मन के मया अउ आशीर्वाद ले नितिन दुबे जी हिट मशीन के रूप म प्रसिद्ध हो चुकिन हे अउ छत्तीसगढ़ के सबले बड़े सिंगिंग सुपरस्टार के रूप म जाने जाथें। अउ ये बात ला हमन नइ कहत हन, यूट्यूब के आंकड़ा ह कहत हे। आज छत्तीसगढ़ में सबले ज्यादा सब्सक्राइबर वाला सिंगर के रूप म नितिन दुबे जी के सब्बो गाना मिलियन क्लब म शामिल होवत हे, जइसे कि हाय रे मोर कोचई पान, का तैं रूप निखारे चंदैनी, तोर बर मोर दिल बेकरार, हाय मोर चांदनी, हाय तोर बिंदिया, ओ जाने मन ओ दिलरुबा, रायगढ़ वाला राजा, रायगढ़ वाला राजा संग होली, बर्बाद कर दे हे मोला, चांदनी 2, गुलमोहर, चंदा रे, हाय रे मोर मुनगा काड़ी, दिल के धड़कन, तोर बारात लाहूं, मता दे टूरी मता दे रे। अउ वर्तमान म टॉप ट्रेंडिंग गीत हाय रे मोर नील परी जइसे अनेकों गीत लगातार सुपरहिट होवत हे। नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल ह नवा नवा प्रतिभा मन ल अवसर प्रदान करके ओमन ल अपन पहचान बनाए के मौका देथे, जेमा से कुछ एक्टर आज सुपरस्टार के दर्जा प्राप्त कर चुकिन हे, जइसे कि गुलमोहर फेम प्रकाश मानिकपुरी आज छत्तीसगढ़ के सबले स्टाइलिश अभिनेता अउ रोमांटिक हीरो के रूप म युवा मन के दिल म जगह बना चुकिन हे। अउ एकर हर गाना ह टॉप ट्रेंडिंग म चलत हे, जेकर उदाहरण हे टॉप ट्रेंडिंग गीत बरसा रानी। एकरे साथ रायगढ़ वाला राजा फेम सुप्रसिद्ध अभिनेता शशिकांत मानिकपुरी, जेला नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल के माध्यम ले लगातार एक ले बढ़के एक गाना मन लॉन्च किए गीस, जइसे रायगढ़ वाला राजा, रायगढ़ वाला राजा संग होली, चांदनी 2, कैलाश वाले राजा, बचपन का प्यार जइसे गीत के माध्यम ले शशिकांत मानिकपुरी ला सिर्फ एक डांसिंग स्टार ही नहीं, बल्कि रोमांटिक अभिनेता के रूप म अउ भक्ति संगीत म भी लॉन्च किए गीस। अउ धीरे-धीरे शशिकांत मानिकपुरी अपन मेहनत ले दूसर कंपनी म भी सुपरहिट गीत देवत गीस। अब शशिकांत मानिकपुरी छत्तीसगढ़ के चमकता हुआ सितारा बन चुकिस हे। काफी समय ले ये दोनों अभिनेता प्रकाश एवं शशि के नवा गीत सिंगिंग सुपरस्टार नितिन दुबे के आवाज म आप मन देखना चाहत रहव, त आप मन के मनोरंजन ला कई गुना बढ़ाए बर नितिन दुबे जी के एकेच गीत म ये दोनों सुपरस्टार प्रकाश और शशि के संग म छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध अभिनेत्री गुलमोहर अउ बरसा रानी फेम अमिता साहू अउ दूसर हे रांची झारखंड के सुप्रसिद्ध अभिनेत्री किरण बरैक। त दिल थाम के देखे बर तैयार हो जावव नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल के जबरदस्त नवा प्रस्तुति दिल दे दे दुरुग वाली। त आवा देखत हन ये गीत के टीजर। त संगवारी हो, कइसे लगिस हमर गीत के टीजर? हमन जानत हन, आप मन ला बहुते बढ़िया लगिस होही। त आवव, आप मन ला अपन क्रिएटिव टीम ले परिचय करात हन। ये गीत ला लिखिन हे रायगढ़ वाला राजा फेम अउ हाय रे मोर नील परी जइसे सुपरहिट गीत के लिखवइया गीतकार पुरुषोत्तम चौहान। गीत के निर्देशन अउ एडिटिंग करिन हे मनोहर सिमडेगा। संगवारी हो, आप मन ला बताए म अब्बड़ खुशी होवत हे कि ये गीत ह छालीवुड के अइसे एक गीत हे, जेकर शूटिंग तीन राज्य में किए गीस, झारखंड, उड़ीसा अउ छत्तीसगढ़। अउ हमर चैनल के ऑफिशियल मीडिया पार्टनर हे दी लालटेन, सर्वोच्च छत्तीसगढ़, एशियन 24, आरजे न्यूज, छत्तीसगढ़ एक्सप्रेस न्यूज, अउ हमर यूट्यूब मैनेजर हे छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायिका एवं अभिनेत्री शर्मिला विश्वास। सोशल मीडिया मैनेजर हे अवनी राज, दुर्गा महंत, दुर्गा जगत, नवीन अउ तनिषा। मीडिया प्रभारी हे सुपरहिट गीत चंदा रे फेम सनत अउ हमर टीम मैनेजर हे जीवन दास महंत। टीजर के वॉइस डबिंग करिन हे युवा साउंड इंजीनियर मनीष कुमार चौहान। अउ टीजर के उद्घोषक हवं, यानी कि मैं आप मन के चहेता अतुल श्रीवास्तव। त संगवारी हो, देखे बर झन भुलाहू, 10 अगस्त बिहनिया 7 बजे नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल मा दिल दे दे दुरुग वाली।